السلام عليڪم ناظرين پروگرام بيهائنڊ the news سان گڏ مان اوهان جو ميزبان معراج حبيب. سنڌ ۾ جيڪڏهن ڪو وڏيرو، سردار، ايم اين اي يا ايم پي اي ڪنهن کي پنهنجي بنگلي تي گهرائي سوشل ميڊيا تي رکيل وڊيو ڊليٽ ڪرڻ لاء چئي، معافي جو مطالبو ڪري ۽ ان جي انڪار تي تشدد ڪري، ايترو تشدد ڪري جو جسم جا سڀ هڏا ڀڃي قتل ڪري ڦٽو ڪري ڇڏي، جنهن جا سڀ ثبوت به موجود هجن، سڄي سنڌ احتجاج به ڪري، ڪيس به داخل ٿين، پوء به قاتل کي ڪجهه نه ٿيندو. پوليس ظالم جو ساٿ ڏئي ڪيس خراب ڪندي، صوبائي حڪومت مظلوم بدران ظالم سان گڏ بيهندي ۽ ائين ئي سال اندر سنڌ جي ماڻهن کان به سڀ ڪجهه وسري ويندو. ناظم جوکيو جي پهرين ورسي آهي. گذريل سال اڄ جي رات ناظم جوکيو کي peoples party M N A Jam Karim ۽ Jam Awais پنهنجي گهر گهرايو هو ۽ مٿس وڊيو ڊليٽ ڪرڻ توڙي عرب شڪاري کان معافي لاء دٻاء وڌو ويو هو، جنهن تي ناظم جوکيو کي ڄام ڪريم ۽ ڄام اويس پنهنجن گارڊن سان گڏجي بيدردي سان قتل ڪيو. ناظم جوکيو جنهن عرب شڪارين کي شڪار کان روڪيو، وڊيو ٺاهي سوشل ميڊيا تي رکي جيڪا ڳالهه سردارن کي پسند نه آئي ۽ ناظم کي قتل ڪري ڇڏيو. ناظم تي ايترو ته تشدد ڪيو ويو هو جو هن جي جسم جا تقريبن سڀ هڏا ڀڳل هئا، جيڪا نشاندهي پوسٽ مارٽم رپورٽ ۾ به ڪئي وئي هئي. ناظم جوکيو جي قتل تي عدالتي ڪارروائي توڙي حڪومتي ڪردار بابت اوهان کي ٻڌائينداسين. ناظم جوکيو ڄام ڪريم ۽ ڄام اويس وٽ وڃڻ کان اڳ پنهنجي وڪيل کي واٽس ايپ تي آڊيو ميسيج به ڪيو هو، جنهن ۾ ناظم جوکيو پنهنجي وڪيل کي چيو ته مون کي ڄام عبدالڪريم گهرايو آهي، ڇا چوڻو ناظم جو ان بابت اچو ته. اسلام عليڪم مظهر صاحب هينئر آئون گهر آهيان بس ڪجهه ماڻهو ڄام صاحب جا مون وٽ آيا آهن ته توهان اچي ڄام صاحب وٽ اچي پيش ٿيو پوء هاڻي خدا خبر آهي مون چيو آئون ڊڄڻ وارو ٻئي کان نه آهيان الله سائين کان ڊڄڻ وارو آهيان چلو آئون هلان ٿو پر آئون في الحال هينئر انهن سان وڃان پيو پوء صبح جو الله خير ڪري ڪا رابطو نه ٿيو ته پوء پنهنجي حساب سان ڪري ڇڏجين تون جيڪو وڪالت حساب سان مون ٿاڻي تي درخواست به ڪونه جمع ڪرائي آهي باقي جيڪو سو پوسٽ منهنجيون رکيل آهن ڌمڪين جون اهي توهان ڀلي منهنجي سرچ ڪجان هينئر آئون وڃان پيو مون کي گهرايو آهي توهان جو نمبر بند پيو وڃي واٽس اپ جو انهي ڪري منهنجو توهان کي ٻڌائي ڇڏيان ٿورو ذهن ۾ 11:30 ٿيا آهن 11:30 لڳي مون کي گهرايو ويو ڄام صاحب ڄام عبدالڪريم. ناظم جوکيو ڄام ڪريم جي گهر ويو جنهن جي ٻئي ڏينهن ناظم جوکيو جو لاش مليو جنهن تي بدترين تشدد ٿيل هو. ان ڏينهن ناظم جوکيو جي وارثن احتجاج ڪيو هو جنهن ۾ قتل ۾ سڌو سنئون ڄام ڪريم ۽ ڄام اويس جي ملوث هئڻ جو پڻ چيو ويو هو. رات ڪلهه شام جو جبل ۾ اسان ڏي ايندا آهن عرب انهن منهنجي ڀاء کي يرغمال ڪري ڌمڪيون ڏئي هن ويڊيو وائرل ڪئي ته اسان جي ڳوٺ ۾ ان ته ڪلوميٽر جي فاصلي تي هو شڪار تي آيا آهن ڳوٺ جي ان ۾ تلور جي پويان پيسن تي هو ماڻهو آڻين ٿا هتي جيڪي اسان جا وڏا سياسي ليڊر آهن. ڪير ٿا آڻن ڇا نالا آهن انهن جا؟ ڄام ڪريم ۽ ڄام اويس ڪورام جيڪي M P A M N A اسان جي تڪ جا آهن اسان جا پنهنجا اسان جا پنهنجا انهن منهنجي ڀاء کي منهنجي ڀاء کي جڏهن ويڊيو وائرل ٿيو نه پوري فيس بڪ تي هلي ان کان بعد جڏهن ان ويڊيو وائرل ڪئي ته ان کي ڌمڪي ڏني ڄام گورام مون سان ڳالهائي خود آئون پاڻ ڊسٽرڪٽ ميمبر آهيان سابقه مون سان ڄام گورام ڳالهائي مون چيو بابا ان غلطي ٿيندي چي غلطي ڪهڙي پوء هن مون کي چيو پيش ڪر مون وٽ ان کي پوء جڏهن پرسنل سيڪريٽري ڄام ڪريم جو ايم اين اي جو نياز سالار اهو منهنجي رات 11 بجي مون کي فون ڪري چي تنهنجي ڀاء ۽ تون هلو ڄام ڪريم گورا اوهان کي فيصلو ڪرايون ٿا هلو توهان اتي جيئن پهتاسين ته ڄام ڪريم جي گارڊن سميت ڄام ڪريم منهنجي ڀاء کي اتي معنيٰ ڪافي تشدد نشانو بڻايو. تشدد نشانو بڻايو ان کي زخمي ڪيو ڪپڙا ڦاڙيو. سڄي سنڌ ناظم جي ناحق قتل خلاف اٿي بيٺي ۽ هڪ اميد محسوس ٿي ته شايد هاڻي وڏيرن، پيرن، سردارن مان جان ڇٽندي، جيڪي انسانن کي انسان نه ٿا سمجهن. قتل ۾ ملوث ڄام اويس ۽ ڄام ڪريم جي استعيفيٰ توڙي گرفتاري جا مطالبا سامهون آيا. نيٺ سنڌ جي حڪمران جماعت پيپلز پارٽي ڄام اويس کي گرفتاري ڏيڻ جو چيو. هن سڄي معاملي تي سڄي سنڌ ۾ سخت ڪاوڙ جي لهر ڇانيل هئي. ان سڄي صورتحال تي پيپلز پارٽي تي الزام لڳندا رهيا هئا ته M N A ۽ M P A کي بچائڻ جي ڪوشش ٿي رهي آهي. ناظم جي ڪجهه ڏينهن بعد ئي افضل جوکيو عدالت ۾ اهو بيان ڏنو ته هن قتل سان ڄام ڪريم جو ڪو به تعلق ناهي. ان باوجود ته ناظم جوکيو آخري آڊيو ميسيج ۾ ذڪر ڪري چڪو ته ڄام ڪريم وٽ وڃي رهيو آهي. افضل جوکيو جي عدالت ۾ ڏنل بيان بعد ناظم جوکيو جي گهر واري شيرين جوکيو ٻڌايو ته افضل تي دٻاء آهي. افضل کو سب پتا هي افضل سب چھپا رها هي افضل کو سب پتا هي اس کو ڊرايا هي دھمکايا هي اس کو بليڪ ميل کيا هي وو بليڪ ميل هو گيا هي ڊر گيا هي اگر افضل بليڪ ميل هو گيا نا مين بليڪ ميل نهي هونگي مين نهي ڊرونگي مين حق ان شاء الله تعالي ان شاء الله ميري جان ڀي چلي جائي ميري بچو ڪي جان ڀي چلي جائي نا مين لڙونگي. شيرين جوکيو موجب افضل کي سڀ خبر آهي افضل کي ڊيڄاريو ڌمڪايو ويو آهي. افضل کي بليڪ ميل ڪيو ويو آهي، هو ڊڄي ويو آهي، مان نه ڊڄندس، منهنجي جان به قربان ٿي وڃي، منهنجا ٻچا به قربان ٿي وڃن، مان پوئتي نه هٽندس ۽ اڄ افسوس شيرين جي اها ڳالهه سچ نڪتي ته افضل ڊڄي ويو. افضل بليڪ ميل ٿي ويو آهي، افضل کي سڀ خبر هئي، ڄام عبدالڪريم قتل ۾ ملوث آهي ۽ نيٺ سڀ خاموش ٿي ويا. ان وحشياڻي قتل خلاف سڄي سنڌ ۾ اهو آواز اٿيو ته قاتل کي سزا ڏني وڃي، جنهن بعد ڄام ڪريم ملڪ ڇڏي دبئي هليو ويو، جڏهن ته ڄام اويس سميت گارڊ جيل ۾ آهن. ڪيس عدالت ۾ هلندو رهيو، وارثن تي مسلسل دٻاء وڌو ويو، پوليس ڪيس خراب ڪندي رهي ۽ جڏهن حڪومت ٺاهڻ لاء ڄام ڪريم جي ووٽ جي ضرورت پئي ته پيپلز پارٽي ان جي ضمانت جا انتظام ڪيا، جنهن دوران ڄام ڪريم ڏيهه واپس موٽيو، ان کي ايڊووڪيٽ جنرل سنڌ جي آفيس ۾ اجرڪ پارايا ويا ۽ ضمانت ملڻ بعد بي اعتمادي رٿ ڪامياب ڪرائڻ لاء ڄام ڪريم جو ووٽ به ورتو ويو. ناظم جي سڀني قاتلن جي آزادي لاء عدالت ۾ بيان به ڏنو ويو. افسوسناڪ واقعي تي ڪيترائي سوال اٿن ٿا. ڇا سنڌ ۾ قانون صرف غريبن ۽ مظلومن لاء آهي؟ ناظم جوکيو جي قتل بعد به P P, M N A ۽ M P A کان لاتعلقي ڇو نه ڪئي؟ سنڌ جي ماڻهن جي هيڏي وڏي ردعمل بعد به قاتل ڪيئن آزاد ٿيا؟ ڇا پوليس صرف ان لاء آهي جو قاتل کي بچائي ۽ مظلوم تي ٺاهه لاء دٻاء وجهي؟ ناظم جوکيو جو خاندان ڇو ٺاهه لاء مجبور ٿيو؟ رياست جي انصاف ڏيڻ جي ڪيتري ذميواري آهي؟ اهي سڀ سوال آهن جن جا جواب اڄ اسان وٺنداسين. ان سڄي واقعي کان پوء جيڪي سنڌ اندر مختلف واقعا ٿين ٿا ان بابت پاڻ پروگرام ۾ ڳالهائينداسين. مون کي وڊيو لنڪ ذريعي جوائن ڪيو آهي. هيومن رائيٽس ايڪٽيوسٽ آهن ۽ هن case ۾ national commission of human rights طرفان وڪيل به آهن محترم جناب جبران ناصر صاحب. جبران صاحب thank you so much for joining ۽ اسان کي فون لائين تي جوائن ڪيو آهي محمد خان شيخ صاحب سنڌ ليگل ايڊ جا وڪيل آهن جيڪي به پهرين ڏينهن کان ان ڪيس کي ڏسن پيا. شيخ صاحب اوهان جي وڏي مهرباني جوائن ڪرڻ جي لاء. جبران صاحب آپ سي شروعات ڪرين گي ظاهر هي يه جو گذشته سال معامله سامني آيا پھر هم ني ديکا ڪوشش ڪي گئي ورثا ڪو ان ڪو ڌمڪاني ڪي اور يه چيزين باضابطه طور پر ويڊيوز ڀي سامني آئين اس وقت ڪيس ڪي پوزيشن ڪيا هي اور اس وقت معاملات ڪس طرف جاتي هوئي ديکھ رهي هين آپ؟ السلام عليڪم جي مجھي مدعو ڪرني ڪي ليي شڪريه آپ ني اس پروگرام مين اس اهم موضوع پي جهان ايڪ سال هو گيا هي شهادت ڪو ناظم جوکيو ڪي جو شهادت جاگيردارانه وڏيرانه زميندارانه يا فيوڊل نظام آپ ڪهه لين جو ڪي اب نه صرف دهي علاقو مين بلڪه شهري علاقو مين ڀي رائج هي جهان ايڪ طرف ايڪ طبقه هي جو يه سمجهتا هي ڪي وو ڪسي ڪو ڀي ڪيڙي مڪوڙي ڪي طرح مسل سڪتا هي اور اگر ان ڪيڙو مڪوڙو ۾ ڪوئي اپني پاڪستان ڪي شهري هوني ڪي ناتي آئيني حقوق جس طرح سي آزادي اظهار راء يا آزادي اظهار ڪا ڪهتي هين اظهار ڪري تو اور ان ڪي خلاف اظهار هو تو وو ان ڪو عبرت ڪا نشان بنا سڪتا هي ان ڪو تشدد ڪر ڪي ايڪ اتني بري موت هولناڪ موت the سڪتا هي اور پھر مارني ڪي بعد اپني ھي اوطاق ڪي باھر چار ديواري ڪي برھنا اس لاش ڪو پھينڪ سڪتا ھي تاڪه پوري گاؤن اور پوري اطراف ڪي لوگ ديکين اور ان ڪو بھي وو سبق پھنچي اور اس ڪو يي يقين ھي ڪه چونڪه وو طاقتور طبقي سي ھي وو بااقتدار طبقي سي ھي تو جو رولنگ پارٽي ھي پيپلز پارٽي ڪي وو بھي اسي پروٽيڪٽ ڪري گي اور اس ڪي گلي مين پھانسي ڪا ڦندا نھين ھوگا بلڪه اس ڪو عزت the جائي گي اس ڪو اجرڪ پھنائي جائي گي يي پاڪستان ڪي اندر اسي حوالي سي ڪوئي پهلا واقعه نهين هي، يه سنڌ ڪي ڌرتي ڪي اوپر پهلا واقعه نهين هي، وو ڪراچي هو يا جيڪب آباد هو، يه ايڪ اليٽ ڪلاس اور رولنگ ڪلاس اور ايڪ جو عام آرڊنري سٽيزن هي، جو عام شهري هي، جس ڪي پاس نه وسائل هين، نه تعلقات هين، نه ڪسي سي ڪا ڪهتي هين لڙني ڪي همت اور صلاحيت رهه جاتي هي، چونڪه آپ ڪي پاس پيڇي ايڪ بيوه هي، اس ڪي چار بچي هين، اس بيوه ڪي اوپر سارا بوجه اس رياست ني ڊالا، ڪه تم همت ڪا مظاهره ڪرو تم ناظم ڪي ليي کڙي رهو تو ناظم ڪي جاني ڪي بعد گو اس ني 6 مهيني بهت همت ڪا مظاهره ڪيا مگر آج اس ڪيس ڪي صورتحال يه هي ڪه عدالت ڪي سامني ڪيس ڪا مدعي ناظم ڪا ڀائي افضل ايڪ بيان the چڪا هي ڪه مين ڪمپرومائز ڪي ليي تيار هون اس ڪي بيوه شيرين ڀي يه پيغام the چڪي هي بيان the چڪي هي اور ان ڪي والده جمعيت ڀي جو هين وو يه پيغام the چڪي هي. اب رياست اپنا ڪام ڪرني مين ناڪام هو گئي، خاندان ايڪ غريب خاندان ايڪ مجبور خاندان ان پي همين تنقيد نهين ڪرني چاهيي هي، مگر اب امتحان عدليه ڪا رهه گيا هي، ڪيا عدليه اس هولناڪ واقعي ڪي بعد اس پرتشدد واقعي ڪي بعد صرف ڪمپرومائز ڪي تحت ان ڪو معاف ڪر the گي يا ديکتي هوئي ڪي ڪس طريقي سي موت ڪي گهاٽ اتارا گيا ٿا ناظم جهوڪيو ڪو شهيد ڪيا گيا ٿا اس ڪو فساد في الارض ڪي تحت چارج فريم ڪري گي اور ٽرائل ڪو ڪنٽينيو ڪري گي چونڪه ديکيي قتل ڪي چشمديد گواھ نا اس ڪي بيوي هي نا اس ڪي ماء هي اور ڀائي وهان پي ضرور گيا ٿا اور اس ني وهان پي تشدد هوتا ديکا گو اس ني ڪمپرومائز ڪر ليا مگر اس ڪا 164 ڪا بيان رڪارڊ پي هي اور سب سي ضروري مرني سي پهلي ناظم ڪا خود ڪا بيان ناظم ڪي اپني دهائي اس بيچاري ڪو اس معصوم ڪو يه لگ رها ٿا. कि अगर मैं 22 करोड़ पाकिस्तानियों को सोशल मीडिया के जरिए अपनी शक्ल दिखा के अपना पैगाम बता दूंगा और जो उसे कत्ल की धमकियां दे रहे हैं उनका नाम बता दूंगा, तो शायद हम 22 करोड़ उसकी जमानत लेंगे जान की और उसको कुछ खतरा नहीं होगा। मगर मारने वालों ने ये पैगाम दिया कि बेशक पूरी दुनिया देख ले कि कौन कत्ल कर रहा है और किसका कत्ल कर रहा है, मगर कत्ल तो होगा, चूंकि उन्होंने ठान ली है और उनका कोई कुछ बिगाड़ने वाला नहीं। सर, अवां ॿुधाइजो मोहम्मद ख़ान, ज़ाहिर आहे ही जॾहिं मामिलो साम्हूं आयो, अवां पहिरें ॾींहं खां गॾु हुआ ऐं अवां केस विढ़ण जो ऐलान कयो। इहो ॿुधाइजो, जेका सूरत हाल असां ॾिठीसीं, उन में मुसलसल जेका कोशिश थी ऐं उन में असां इहो ॾिठोसीं पहिरें ॾींहं खां वठी, जीअं जिब्रान साहिबु ज़िक्र कयो, हालांकि उन बाबति अॻु में शाहिदी बि मौजूदु हुई ऐं उन में नाज़िम पाण ज़िक्र करे चुको हो उन वीडियो जी बुनियाद ते। ऐं न सिर्फ़ु उहो, पर असां इहो बि ॾिठोसीं इन सॼे मामले ते त हू पंहिंजे वकील खे बि इहो चई चुको हो त हू वञी रहियो आहे ॼाम अब्दुल करीम वटि। अवां मजमूई तौर ते इन वाक़े खे कीअं पिया ॾिसो ऐं हिन वक़्त ताईं जी जेका सूरत हाल आहे, इन सॼे वाक़े खे अवां वेझो खां ॾिठो आहे, अवां हुन बाबति छा चवंदा? जीअं त पहिरियां त तव्हांजी thanks, तव्हां असांखे पंहिंजो मौक़ो ॾियण लाइ घुरायो। हाणे जीअं जिब्रान नासिर जेका ॻाल्हि करे पियो न, उहो तमामु माना जीनियस वे में सच ॻाल्हाए पियो। हक़ीक़त इहा आहे त हीउ जेको वाक़ियो थियो हुयो, उन सां हिकिड़ो त हिन जे पंहिंजी बहादुरी जेका हुई नाज़िम जोखे जी, उन जेको जंहिं वे में पंहिंजी जान ॾेई सरदारनि खे ललकार कई, भले मारे छॾियो, आण न मञे, ऐं हू सॼी दुनिया खे ॿुधाए वियो त मां वञा थो ऐं जेकॾहिं कुझु बि थिए त मुंहिंजी पारत अथव। हाणे ज़ुल्म इहो आहे त असां वटि इंसाफ़ जी तक़ाज़ा इहा ई आहे त हुन सां त इंसाफ़ थियणु खपे आहे, पर उनजा जेके वारिस ॿिया आहिनि उहे ठही विया, पर जेसि ताईं बीठा हुआ मज़बूती सां, असां हुन सां गॾु बीठा हुआसीं। पहिरियां त हुनजो भाउ फिरी वियो हुयो, मञे बि न पियो, बाद में सॼी दुनिया जे साम्हूं आयो। पर जेसि ताईं अदी शीरीन जोखियो बीठी हुई त असां वरी ॿीहर हुन सां मज़बूती सां बीठासीं। आख़िर में मजबूर हिन समाज ई मजबूर थो करे। हीउ जेको भोतारकी सिस्टम आहे, सरदारी सिस्टम आहे, उन में माण्हू मजबूर थो थी वञे, जो उन आख़िर में बि चयो, अदा मूंखे 4 बचड़ा आहिनि, मां छा करियां? माना मुंहिंजी भेनरूं, मुंहिंजी माउ, मुंहिंजा सभु मिट माइट माना मुंहिंजे ख़िलाफ़ थी विया आहिनि, चवंदा ठाह कर, न त माना तोखे तकलीफ़ असां ई ॾींदासीं। माना उनखे पंहिंजियूं भेनरूं ऐं माउ जे तरफ़ां बि तकलीफ़ पई आहे। पोइ आख़िर मजबूर थी हुन ठाह कयो ऐं अदालत में जीअं जिब्रान नासिर ॻाल्हि कई त हाणे फ़ैसिलो अदालतुनि ते ई आहे त छा ईअं ई माण्हुनि जा खून थींदा रहनि ऐं पोइ ईअं ई लुड़ी वञनि? हिकिड़ो इम्पोर्टेंट माण्हू जंहिंजो वारिस कोई न हुजे, माना अकेलो हुजे, पोइ बसि ख़तमु, उनजो खून त ईअं ई रायगान हलियो वियो। हुनजी जेतिरियूं बि क़ुर्बानियूं हुयूं, कुझु बि हुयो, माना पुठियां जेकॾहिं हुनजा वारिसनि में दम न आहे त माना छुटो। माना को ॿियो सिविल सोसाइटी, समाज माना जेकॾहिं उनजे लाइ कुझु आवाज़ उथारणु चाहे त उहो माना न उथारे सघे, बसि ख़तमु थी वई ॻाल्हि ई, ख़तमु थी वई। माण्हू खे 4 गोलियूं लॻियूं, चिचराए मारे छॾियो त बसि ख़तमु थी वियो। त इन्हनि ते असांखे सोचिणो पवंदो। जेकॾहिं रियासत पंहिंजी ड्यूटी सही क़िस्म जी अदा करे त वाकई को बहितरी अची सघे थी। तकलीफ़ आई आहे, असां सुभाणे बि उनजो ॾींहुं मल्हायूं पिया कराची प्रेस क्लब ते, ऐं उन असां नाज़िम जोखे जे हवाले सां जीअं हुन बहादुरी सां पंहिंजी जान ॾिनी आहे ऐं आण न मञे, माफ़ी न घुरे, इहा ई चाहियूं था त ललकार हुजे ऐं अहिड़नि आवाज़नि खे असां तारीख़ जो हिसो बणाईंदासीं। ऐं उहे जिन बि गदारी कई, पैसनि जी ख़ातिर ठही विया, उहे तारीख़ में उनजो ज़िक्र ज़रूरु ईंदो त उन्हनि छा कयो, कहिड़ो किरदारु अदा कयो। ऐं जिन बहादुरी सां जान ॾिनी ऐं उन सां जेके बीठा रहिया, उन्हनि जे लाइ तारीख़ ज़रूरु थींदी ऐं असां ॿियनि बहादुरनि खे पंहिंजी हिमतूं ज़रूरु ॾींदासीं। जेको बि बीहंदो, असां कॾहिं असांखे चयो पियो वियो त हे ठही वेंदा, तव्हां छो था माना पंहिंजी जान विञायो? असांजो जेसि ताईं हे बीठा आहिनि त असांजो हक़ आहे। शीरीन जोखियो बीठी आहे, ओॾी महिल जेकॾहिं असां चऊं हा त न ॿेली न ॿेली, माना हे ठही वेंदा, त पोइ उहा सिरासत नाइंसाफ़ी थिए हा। ته هوء ويچاري رڙيون ڪري پئي ۽ اسان ان جو ساٿ نه ظاهر آهي ان بابت ان اڳ ۾ خدشن جو اظهار به ڪيو. جبران صاحب اس پر يه بتائيي گا ظاهر هي جو هم ني ديکها جيسي هي يه واقعه هوا اس ڪي ڪجهه دنون ڪي بعد افضل کا ايڪ بيان سامني آيا پھر اس ڪي بعد شيرين جوکيو ني ڪها ڪي افضل پر مسلسل دباؤ هي همين سيڪيورٽي the جائي وہ بار بار اس خدشي کا اظهار ڪرتي رهي جو صورتحال اب سامني آ رهي هي اور اس کا امڪان ڀي ٿا تو آپ ڪيا سمجهتي هين اس پوري صورتحال ۾ رياست ڪي ڪيا ذمه داري هي اور اس پوري معاملي ڪي اوپر مجهي يه ڀي بتائيي گا پيپلز پارٽي ڪي حوالي سي اس ڪا جو پوري معاملي پر ڪردار رها اس پر آپ ڪيا ڪهين گي؟ तो देखिए, रियासत की जिम्मेदारी तो अपने सबसे कमज़ोर तबके की सबसे आगे बढ़ के हिफाजत करना होती है, मगर इस केस में और बहुत सारे और केसेस में नज़र आता है कि रियासत मज़े लेती है गरीबों का, मस्कीनों का, मजलूमों का मजाक उड़ा के, उनकी गुर्बत का मजाक उड़ा के। इस केस के अंदर जो ये कॉम्प्रोमाइज़ हुआ उसके तहत दियत की मद में जैसे जो भी अमाउंट सेटलमेंट की मद में दी गई, ये खबर भी हमारे सामने आई कि वो बेचारी बेवा थाने पहुंची ज़ख्मी हालत में कि उसके देवरों ने उसके ऊपर हमला तशद्दुद किया, क्योंकि अब वो बेचारे गरीब आपस में लड़ रहे हैं कि किसको कितना हिस्सा मिला है, क्योंकि पेट हर एक को लगा हुआ है ना। तो एक तो आपने एक कमाने वाला एक घर का ले लिया, एक जिम्मेदार एक घर का ले लिया, फिर आपने उनको मोहताज कर दिया, फिर आपने जिस किस्म का जहनी दबाव में शिकार रखा शीरीं को। अचार सलार गोठ जहाँ नाजिम जोखियो और शीरीं जोखियो रहते थे और शीरीं अब भी रहती है, वहाँ हर एक मकीन जो है, हर रहने वाला जो है वो जाम हाउस का किसी न किसी तरीके से मुलाजिम है। आते जाते पूरा एक सोशल बाइकॉट से फेस करना पड़ा। उसकी बहनों के जो इन लॉज हैं उन्होंने कह दिया कि जी हम तुम्हारी बहनों को तलाक दे देंगे क्योंकि हम पे बड़ा प्रेशर है। शीरी के वालदेन ने उसे कहा कि हम खुदकुशी कर लेंगे क्योंकि हम रोज़ इस हरासमेंट को नहीं सह सकते। और ये सब तमाशा होता रहा जब जमहूरियत के चैम्पियन, जब ह्यूमन राइट्स के चैम्पियन, जब तकरीरें वो ऐसी करते हैं कि दिल खुश हो जाता है और ख्वाब पाकिस्तान के मुस्तकबिल के इतने हसीन दिखाते हैं कि एतबार भी करने को दिल चाहता है। बिलावल भुट्टो साहब पीपल्स पार्टी के चेयरमैन जो हैं, उन्होंने चुप साधी रही और जब उनसे किसी ने सवाल भी पूछा तो उन्होंने कहा कि जी कोर्ट्स ऑफ लॉ देखें, उस पर जिम्मेदारी डाल दी। मगर यही अगर मारने वाले का ताल्लुक जो है वो अगर बदीन से कोई एमएनए होता जो पीटीआई का एलाय है या कोई पीटीआई से है, या दादू से कोई होता जो पीटीआई का एलाय है या उनमें से है, तो क्या बिलावल भुट्टो का ये मौकफ होता? क्या मुराद अली शाह का ये मौकफ होता? क्या आसिफ अली जरदारी साहब का ये मौकफ होता? इस और इसमें सिर्फ मैं इनकी बात नहीं करूंगा जी, मैं इसमें सिर्फ इनकी बात नहीं करूंगा, ये भी बताना आपके लिए ज़रूरी है कि इस केस के अंदर मैंने ये भी देखा कि हमारे बहुत से जो कौम परस्त लीडर्स हैं सिंध के, जो बहुत सारे इश्यूज पे वैसे तो एक्टिव होके बोलते हैं, मगर उन पे भी सियासी दबाव आया गया, क्योंकि ट्राइबल कल्चर के अंदर आपके रवाबित होते हैं, आपका मिलना मिलाना होता है। मुझे बहुत तनकीद है, मैंने उनसे सवाल भी पब्लिक फोरम पे ट्विटर पे किया था सरदार अख्तर मेंगल से कि आप क्यों इस केस पे खामोश हैं, जब इस केस के हवाले से जो है आप जानते हैं कि क्या किरदार रहा जाम करीम का और क्या किरदार रहा जाम अवेस का, मगर क्या आपकी कोई ज़ाती रिश्तेदारी इस आड़ आगे, चूँकि बलूचिस्तान में होने वाले तमाम मज़ालिम पे तो बोलते हैं बहुत ज़्यादा सरदार अख्तर मेंगल, मगर इस केस के हवाले से बिल्कुल खामोश रहे। भाई जिसने कत्ल किया है, जिस पर कत्ल का इल्ज़ाम है, वो आपकी सफ़ों में बैठा एमएनए है। अगर आप बतौर रिश्तेदार नहीं कंडेम कर सकते तो बतौर एमएनए फेलो पार्लियामेंटेरियन तो कंडेम करें। मगर हमारे यहाँ ये क्या मिसाल कायम हुई है कि एक एमएनए, एक एमपीए दिन दहाड़े कत्ल कर सकता है और उसके बाद अगला इलेक्शन भी लड़ सकता है, जो कि कॉम्प्रोमाइज हो गया ट्रायल से पहले तो गिल्टी का तो वर्डिक्ट ही नहीं आएगा। तो दामन जाम अवेस का और जाम करीम का वैसे ही साफ है जैसे वो कल पैदा हुए हों। ठीक है, बहुत शुक्रिया जिब्रान नासिर साहब, मोहम्मद खान शेख साहब, अव्हां जी वॾी महिरबानी जॉइन करण जे लाइ। नाज़िम जोखियो खे हिकु साल अॻु क़तल कयो वियो हो ऐं सुभाणे नाज़िम जोखियो जी वरसी आहे। अॼु राति ई नाज़िम जोखियो खे घुरायो वियो हुयो ॼाम अब्दुल करीम पारां, पर इंसाफ़ हिन वक़्त ताईं नाहे मिली सघियो। सॼी सिंध पारां भरपूर रद्द-ए-अमल ॾिनो वियो हो। इन सॼे वाक़े ते जेका सूरत हाल साम्हूं आई उन में वाज़े तौर ते वारसनि ते मुसलसल दबाव हो, जंहिंजो इज़हार हू अॻु में कंदा बि रहिया ऐं नेठि मामिलो लए मिटी थियण तरफ़ हिन वक़्तु वञी रहियो आहे। पाण प्रोग्राम में वधीक ज़िक्र कंदासीं, वक़्तु आहे ब्रेक जो असां सां गॾु। Welcome back ناظرين پروگرام ۾ ذڪر ڪنداسين عمران خان جي لانگ مارچ جو جنهن جو شيڊيول تبديل ڪيو ويو آهي اڄ اسد عمر پاران ٻڌايو ويو آهي ته 11 نومبر تي لانگ مارچ اسلام آباد پهچندو جڏهن ته عمران خان ان ڳالهه جو به ذڪر ڪيو آهي ته اگر مطالبو تسليم نه ڪيو ويو ته ڏهن مهينن تائين هو ان صورتحال کي منهن ڏيندا. فواد چوڌري ان ڳالهه جو ذڪر ڪيو آهي ته هنن کي آهستي آهستي مارينداسين ۽ ڪا تڪڙ ناهي اسلام آباد پهچڻ جي. صورتحال ڪيڏانهن وڃي پئي ان بابت ڳالهائينداسين اسان کي فون لائين تي جوائن ڪيو آهي سينيئر صحافي ۽ تجزيه نگار سلمان عابد صاحب سلمان صاحب السلام عليڪم سلمان صاحب بتائيے گا جو اس وقت صورتحال نظر آ رهي هي آپ سمجهتي هين ڪي خان صاحب کا جو اصل مطالبه هي اليڪشن هي وو چاه رهي هين يا پھر چيف آف آرمي اسٽاف ڪي مقرري مين ڪسي حد تڪ رڪاوٽ بنني ڪي ڪوشش ڪر رهي هين وو. देखिए बात बड़ी बुनियादी सी है कि क्या आर्मी चीफ की अपॉइंटमेंट इमरान खान ने करनी है या शहबाज शरीफ साहब ने करनी है और शहबाज शरीफ साहब के हाथ किसने रोके हुए हैं, पैर किसने बांधे हुए हैं। वो जब चाहें जिस वक्त चाहें आर्मी चीफ की अपॉइंटमेंट का ऐलान कर दें। उनके पास सवाबदीदी इख्तियार है, उनके पास पूरा इख्तियार है, वो वजीर आजम है। अब मसला ये है कि अगर एम्बिग्यूटी खत्म करनी है तो प्राइम मिनिस्टर अनाउंस कर दें नया आर्मी चीफ। तो जो डिले है वो तो प्राइम मिनिस्टर की तरफ से है ना, उसमें इमरान खान साहब की क्या ख्वाहिश है, इमरान खान क्या चाहते हैं, कैसे चाहते हैं, किन को लगाना चाहते हैं, ये तो सब बेमानी बातें हैं। जिनके पास इख्तियार है उनसे कोई नहीं पूछ रहा कि भाई आप क्यों नहीं लगा रहे, लगा दें, मसला खत्म कर दें, बहस ही खत्म हो जाएगी। सलमान साहब फिर इसमें ये बताइएगा जो डिले किया गया है पीटीआई की जानिब से, इसकी वजह आपको क्या नजर आ रही है? देखिए बड़ी सिंपल सी बात है कि इस वक्त इमरान खान साहब के पसे पर्दा हुकूमत के साथ भी और इस्टेब्लिशमेंट के साथ भी कहीं ना कहीं मफाहमत की बातें चल रही हैं। उसी वजह से जो अपना लॉन्ग मार्च था उसकी डेट भी लेट अनाउंस हुई है और अभी भी जिसने इतना डिले हो रहा है उसके पीछे यह है कि कुछ कुव्वतें हैं, कुछ लोग हैं, कुछ इदारे हैं जो चाहते हैं कि मफाहमत के साथ बातचीत निकल आए और इसमें इस्टेब्लिशमेंट फैसिलिटेट कर रही है, जो बहुत अच्छी बात है क्योंकि आपको पता है कि हुकूमत और अपोजिशन मिल बैठने के लिए तो तैयार नहीं है। इसीलिए एस्टेब्लिशमेंट अगर एक कोशिश कर रही है तो उसको अप्रिशिएट करना चाहिए ताकि मामला जो है वो अफहाम तफहीम से हल हो जाए। इसी वजह से डिले है और तो कोई वजह नहीं है। सर क्या मामलात हैं, आपको क्या नजर आ रहा है कि खान साहब क्या चाह रहे हैं इस पूरी सूरत हाल में? खान साहब का तो अभी तक एक ही मुतालबा है ना जी, एक मुतालबा भी आपने बताया आर्मी चीफ की तकर्री का, वो मैंने बता दिया, वो प्राइम मिनिस्टर के पास सवाबदीदी इख्तियार है, जब चाहें जिस वक्त चाहें वो अपनी मर्जी से आर्मी चीफ की अपॉइंटमेंट कर सकते हैं। दूसरा वो अर्ली इलेक्शन मांग रहे हैं। अब अर्ली इलेक्शन के ऊपर अभी तक तो हुकूमत नहीं मान रही, हुकूमत तो खड़ी हुई है कि वो इलेक्शन अपने वक्त पे कराएगी। अब इमरान खान साहब अपनी बात मनवाने में कामयाब होते हैं नहीं होते हैं, उनका लॉन्ग मार्च नतीजा देता है अर्ली इलेक्शन का नहीं देता, ये तो आने वाले चंद दिनों में पता चल जाएगा। सलमान साहब इसमें ज़ाहिर जो एक पूरी सूरत हाल हमने देखी है, जिस तरह की चीज़ें सामने आ रही हैं, खान साहब का एस्टेब्लिशमेंट पर इस तरह से तनकीद करना, फिर हमने ये भी सूरत हाल देखी, उन्होंने मार्शल का भी जिक्र कर दिया, ये ट्वीट भी कर दिया कि या वोट के ज़रिए या फिर खून रेजी, तो किस तरफ खान साहब मामलात को ले जा सकते हैं अगर उनके मुतालबात तस्लीम नहीं होते तो? देखिए इमरान खान साहब कुछ नहीं कर सकते, ऐसे हम बिला वजह पता नहीं समझ रहे हैं कि पता नहीं कौन सा इमरान खान ने धमाका कर देना है। भाई एक मुतालबा है, एक तहरीक है अर्ली इलेक्शन की, अगर वो कामयाब नहीं होगी तो इलेक्शन अपने मुकर्रर वक्त पे तो होंगे ना, सितंबर अक्टूबर में जब भी होंगे। तो ये बगैर ये तहरीक जो है कामयाबी के बगैर, देखिए ना इस इमरान खान की हुकूमत में मुतालबा करते थे मौलाना फजल रहमान के इमरान खान साहब इस्तीफा दें और नए इंतखाबात करवाएं, वो तो नहीं माना गया था ना। इसी तरीके से बिलावल भुट्टो साहब चले थे कराची से लाड़काना तक, अपना इस्लामाबाद तक, इमरान खान इस्तीफा दे नए इंतखाबात कराए, नहीं माना गया। इमरान खान मुतालबा कर रहे हैं, नहीं माना जाएगा, इससे क्या फर्क पड़ेगा, नए इलेक्शन अपने वक्त पे हो जाएंगे। तो फिर क्या आप समझते हैं कि ये जो इस वक्त मामलात चल रहे हैं, जैसे मैंने जिक्र किया खान साहब की ट्वीट के हवाले से, और वो ये भी जिक्र कर रहे हैं कि मार्शल के हवाले से भी उन्होंने बात की, तो इस पूरे मामले के ऊपर आपको लगता है कि एस्टेब्लिशमेंट उनका साथ देगी इसके बावजूद कि डीजीआईएसआई और डीजीआईएसपीआर ने वाज़ेह कर दिया, या फिर उनके मुतालबात तस्लीम करने के लिए कोई कोशिश की जाएगी? देखिए जब बातचीत चल रही है तो इसका मतलब है जब बैठे हैं बातचीत हो रही है तो इसका मतलब है कुछ लोग और कुछ दो की बुनियाद पर मामला तय होंगे, इसका तो और कोई इलाज नहीं है। ये तो नहीं हो सकता कि वन साइडेड इमरान खान की सारी बातें मानी जाए, एक वन साइडेड हुकूमत की सारी बातें मानी जाए, किसी और की मानी जाए। जब बातचीत होती है तो उसमें से मफाहमत निकलती है, ये बड़ी अच्छी बात है। इस वक्त पाकिस्तान इस तरह के सियासी बहरान का मुतमिन नहीं हो सकता, अगर कोई मफाहमत से रास्ता निकल सकता है। तो बहुत अच्छी बात है, अगर नहीं निकलेगा तो यकीनी तौर क्या पर टकराव क्या की सियासत रास्ता होगी जो इस वक्त किसी के हो हक में सकता नहीं है आपकी इस पर क्या आपका तज्जिया है इस वक्त रास्ता क्या निकल सकता है? क्योंकि ज़ाहिर है दूसरी जो जमातें हैं उनके लिए भी चीज़ों को इस वक्त संभालना मुश्किल नज़र आ रहा है। खान साहब के लिए भी हम देख रहे हैं कि कोई रास्ता नहीं निकल रहा है इस वक्त तक। आपको क्या लगता है कि क्या रास्ता इस पूरी सूरत हाल में निकल सकता है? एक ही रास्ता है जी अर्ली इलेक्शन का, इसके अलावा कोई रास्ता नहीं है। अगर इमरान खान का मुतालबा नहीं माना जाएगा और हुकूमत जो है वो इसी मुतालबे पे खड़ी होती है कि वो अगली दफा अगले बरस इंतखाबात करवाएगी अगस्त में जाके, तो इसी दो नुकतों के ऊपर ही बहस चल रही है ना सारी की सारी, अर्ली इलेक्शन के ऊपर या मुकर्रर वक्त पे इंतखाबात की। तो देखा जाएगा इसमें से किसकी बात मानी जाएगी। लेकिन अगर अर्ली इलेक्शन नहीं होते तो ये बुरहान जो पाकिस्तान का इस वक्त जारी है, ये अक्टूबर तक चलता रहेगा और पाकिस्तान की सियासत भी मुतासर होगी, पाकिस्तान की मईशत भी मुतासर होगी। हम बुरहानी कैफियत में ही रहेंगे, इससे बाहर नहीं निकल सकेंगे। अच्छा, उसमें सलमान साहब, ये जो आज खान साहब ने बात की है, जैसे आप भी कह रहे हैं कि भले मुझे 10 महीने लग जाएं, ये इसी तरह से सूरत हाल चलती रहेगी, आपको नहीं लग रहा कि ये जो पूरी सूरत हाल अब बन रही है, खान साहब को चीज़ें समझ आ रही हैं कि अब 10 महीने तक तो उनके मुतालबात नहीं तस्लीम किए जाएंगे और इसी तरह से वो इलेक्शन कंपेन भी करेंगे और एहतजाज भी करेंगे? दोनों चीजें साथ साथ चल सकती हैं। एहतजाज भी कर सकते हैं, अर्ली इलेक्शन की डिबेट भी कर सकते हैं। अर्ली इलेक्शन का मुतालबा नहीं माना जाएगा, वो जीटी रोड पे खड़े हुए हैं, इंतखाबी कंपेन चला रहे हैं। अभी इसके बाद वो सिंध का दौरा करने वाले हैं, उसके बाद वो कहते हैं मैं बलूचिस्तान जाऊंगा, तो उनको तो एक अच्छा टाइम मिल गया अक्टूबर से पहले पहले अपनी पूरी इंतखाबी मुहिम चलाने का, वो चलाते रहेंगे। बहुत शुक्रिया सलमान आबिद साहब प्रोग्राम में वक़्त देने के लिए। इमरान खान जीटी रोड ते हिन वक़्तु मौजूदु आहे ऐं जेको शेड्यूल आहे उन में तब्दीली कई वई आहे। पीटीआई पारां इहो इशारो बि ॾिनो वियो आहे त उन्हनि जो लॉन्ग मार्च जेको ॾिनल टाइम आहे 11 नवंबर बाबति जेका असद उमर पारां अॼु ज़िक्र कयो वियो, उन खां बि वधीक हली सघे थो। आर्मी चीफ जी मुक़ररी जे हवाले सां इमरान खान अॼु पिणु इहो हिकु इंटरव्यू में चयो आहे त नवाज़ शरीफ़ आसिफ़ ज़रदारी खे हुनजो फ़ैसिलो करणु न घुरिजे, जॾहिं त शहबाज़ शरीफ़ पारां इन सॼी सूरत हाल ते ॿुधायो वियो आहे त हू चीन मां दौरे तां वापसि अचण खां पोइ उन जी समरी मोकिले सघे थो। ॾिसणो इहो आहे त सूरत हाल केॾां वञे थी, इमरान खान जा मुतालबा तस्लीम थियनि था या हुकूमत जेको चाहे पई पंहिंजे वक़्त ते चूंडूं थियनि, उन तरफ़ सूरत हाल वञे थी। इन प्रोग्राम जो पंहिंजे ॾियण ते पहुतो, पंहिंजे मेज़बान मेराज खे ॾींदा इजाज़त।